तो चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे राम परवेश तो चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे प्रेजेंट बाय DRG Hits भोजपुरी। तो चियोरी के दौड़ा ले अपन हनो माथ रहुए यारा वारे छठी घाटे जात रहुए। अरे यार देखी का करतिया हो दौड़ा ले अपन हनो माथ रहुए छठी घाटे यारा वारे जात रहुए। तोले अचके में वैजा बड़ी भीड़ भइल रे तोले अचके में वैजा बड़ी भीड़ भइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे राम परवेश गोपालगंज पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचाई। प्रेजेंट बाय DRG Hits भोजपुरी। सबके हूँ से उतर रहे पिछुआई हमरा से मिलेला रहे अगराई। अरे का बताई यार बहुत बच रहे सबके हूँ से उतर रहे पिछुआई हमरा से मिलेला रहे अगराई। तोले पूछनी तो हमरा पचिढ़ गइल रे तोले पूछनी तो हमरा पचिढ़ गइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे राम परवेश गोइल रे गोइल रे प्रेजेंट बाय DRG Hits भोजपुरी। छठ पहिला बेरी उठैले बिया संगे ना बाड़े ओकरा पोटिल पिया। छठ पहिला बेरी उठैले बिया संगे ना बाड़े नुए कर पिया। इहे सुनी अनिल दिल मोर गिल भइल रे इहे सुनी अनिल दिल मोर गिल भइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे दत्त चियोरी के दौड़ा यारो गिर गोइल रे प्रेजेंट बाय DRG Hits भोजपुरी।